उर्मिला माता जानकी प्रणाम करिस, अउ माता जानकी के प्रणाम करके, दीदी, आप मन अतेक बिहना कइसे आहो दीदी? काबर आहो? सीता मैया कथे, बहिनी, देवर बाबू सन एक काम हे। देवर बाबू सन काम हे, अतेक बिहना? कथे, हाँ दीदी, बहिनी। त कथे, दीदी उठा ना। कथे, हाँ बहिनी, उठा ना। माता उर्मिला लक्ष्मण भैया के चरण के पास पहुंचे, गोरतरिया डहर। ध्यान दो ना माता, ध्यान दो, एती, एती। पैसा चघाना कोई जरूरी नहीं है, एकदम आखिरी में चघा दो, लेकिन थोड़ा कथा ध्यान से सुनो। आप मन लिखे के चक्कर में ना कथा ल भुला जाओ। अब वो डोकरी दाई, उधर, एती, लुक एट मी, लड़ेर के देखो, अउ लड़ेर के नहीं देखो, पटेर के देखो, लेकिन लुक एट मी, मोला देखो। बोलो शंकर भगवान की जय। ध्यान से सुनो, पति देवता ल जगाना है, उठाना है, त कइसे उठावत होही ना? हाँ। आजकल के घरवाली मन ला घरवाला उठाए तक नहीं आए, उठाना रही नहीं, हर्रस ले पत्ती ल उठाथे, उठ ना। पत्ती ला। अब मार लगा के कोनो नहीं उठे, नहीं उठे जे हाँ। तब फिर हो रही, उठ ना। का कथे? घरवाला ला खेखा। खेखा घरवाला गई, उठे तक नहीं। इसलिए पति देवता ला जब जगाना है ना, तब पति देवता के चरण ला छू, पाँव, पाँव ला छू के जगाइस उर्मिला माता लक्ष्मण जी के। स्वामी, स्वामी जी। लक्ष्मण उठिस, देवी उर्मिला, कइसे उठाथस, का हो गे? अभी तो टाइम है। कथे, दीदी आहे। कोन? बड़े दीदी आहे। माता जी आहे। ओ, लक्ष्मण जी तुरंत फ्रेश होइस, मुंह कान धो के, अउ माता के चरण सेवा में पहुंच गे। ओ माँ, धन्यवाद माँ। आप बिहना बिहना ले अपन बेटा दर्शन दे बर आहो माँ। मोला बला लेते मैया, मैं आ जा रहतेंव आप मन के चरण सेवा करे बर। मोला अच्छा नहीं लागत हे ना माँ, आप मन इहाँ आ गए। मोला बला लेतेस माँ, मैं आ जा रहतेंव। माता जानकी कथे, बेटा, मोला तोर संग काम हे त मैं तोर करा। अच्छा, एक बात बताओ, प्यास लागत रहिथे कुआं कर जाथे कि कुआं प्यास लागत रहिथे तेकर कर जाथे? अच्छा, कुआं प्यासा कर जाथे, त प्यासा ह कुआं कर जाथे, अइसे सुने हन अउ देखे घलो हन। अउ सही बात हे, माता जानकी कथे, बेटा, मोला तोर संग काम रहिस त मैं तोर करा। लक्ष्मण कथे, बता ना माँ, तुरंत फट से कर देथंव। त लक्ष्मण ल बताइस, लक्ष्मण, रात को मैं एक ठन सपना सपना हंव बाबू। का सपना हे भौजी? अइसे, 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 अइसे। लक्ष्मण कथे, एक घांव बता तो कइसे, कइसे? भैया, पताल लोक से एक ठन पेड़ निकलिस, चांदी के पेड़, लक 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 करत रहा। वो चांदी के पेड़ में देखते देखा सोन के डंगाली, अउ सोन के डंगाली में देखते देखा ताम के पत्ता, अउ ताम के पत्ता के ऊपर में सुंदर फूल फूले रहिस लक्ष्मण। बहुत खूबसूरत दिखत हे वो फूल हा। कहर, कहर, महर, महर, कहर, कहर, महर। 12-12 कोस तक के वो फूल के खुशबू फैलत हे भैया। वो खुशबू वाला फूल ला मैं अपन खोपा में खोंच के तोर बड़े भैया राघव जी के पूजा करत, आरती करत हों मैं हा। अइसे सपनाए हंव। लक्ष्मण कथे, "वाह, वाह, वाह, बहुत सुंदर बात हे भौजी।" बढ़िया सपना हे। त वो फूल ल लाबे जा ना। का? वो फूल ल लाबे जा ना। लक्ष्मण भैया कथे, "का नाम हे फूल के?" "नहीं जानों।" "कोन गांव फूले हे?" "नहीं जानों।" "कते रद्दा जाना हे?" "नहीं जानों।" त कहीं नहीं जाना त कते ले धर के आ जाबे। लक्ष्मण, जल्दी जाना बेटा, मोर मन बहुत व्याकुल होत हे। जब तक के वो फूल ल मैं अपन खोपा म खोंच के तोर बड़े भैया के पूजा नइ करहूं ना, तब तक के मोर मन नइ माने। जल्दी जा भैया लक्ष्मण, तोला तोर बड़े भाई के सौगंध हे। बस माँ, बस भाभी माँ, तत्काल बन, तुरंत, अभी। सेनापति। जी महाराज। घुड़साल से तीव्र रफ्तार चलने वाला, हवा के साथ में बात करने वाला घोड़ा को निकाला जा रहा है, तत्काल जाएंगे। माता जानकी कथे, बेटा, नाश्ता वास्ता करके जाबे, अइसने नहीं जाते। अब कोन जनी वो कब मिलही ना कब, कब मिलही ना कब। अच्छा, हर्रास ले चल देबे, भूख लागही तब नाश्ता करके जाबे। त देख भाभी, मैं नाश्ता भोजन मैं मोर मनपसंद के करहूं तब, मोर मनपसंद के भोजन बनाबे तब मैं भोजन करके जाहूं। सीता मैया कथे, बेटा, ते जइसने कहबे तइसने भोजन बनाहूं लक्ष्मण। त ध्यान से सुन भाभी माँ, मैं कइसना भोजन करहूं तेला। ध्यान से सुन। माता जानकी कथे, कइसना भोजन करबे बेटा? बिना वर्षा के पानी म मैया, बिना नांगर जोताए खेत के चाउर ल वो, पांच हड़िया के बीच म भोजन बनाबे। सुनत हो ना? बिना वर्षा के पानी म मैया, अउ बिना नांगर जोताए खेत के चाउर ल वो, पांच हड़िया के बीच म भोजन बनाबे। दार म हरी मूंगन के दार मैया, अउ दूध म माछी दूध पिया। दार म हरी मूंगन के दार मैया, दूध म माछी दूध पियाबे। सुन मैया, तेरे गंगा, पनघट में मोरी मैया। ऊंघावथे वो डोकरी दई वो, जागू। आज जागे के राती, तभे तो अमृत मिले। हाँ? अउ सुन, अमृत नहीं मिले। अउ कहाँ का अमृत? इही राम नाम ह तो अमृत हे दाई।